नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी वालों के आज मेथोलिया पोखरा लेके पहुंचल बानी। हम छठ पूजा के घाट देखावे के प्रयास करतनी। ई छपरा जिला में पड़ेला, मेथोलिया चौक के पास ही बा, ओवर ब्रिज के ठीक बगल में बा। छठ पूजा सबसे पहले भगवान श्री रामचंद्र और माता सीता मनौले रही। छठ पूजा सूर्य देव के धन्यवाद देवे और उनकर आशीर्वाद प्राप्ति खातिर मनावल जाला। सूर्य देव के ऊर्जा, स्वस्थ, समृद्धि और जीवन के स्रोत मानल जाला। ई दिन भक्त लोग सूर्य के अर्घ दे के ई प्रार्थना करेले कि उनकर जीवन में सुख, शांति और समृद्धि बनल रहे। सूर्य देव के उपासना छठ पूजा में सूर्य देव के प्रसन्न करेला। जल में भक्त लोग खड़ा होले, अर्घ देवेले, जेकरा से स्वस्थ, धन और सफलता प्राप्त होला। मान्यता बा कि सूर्य के पत्नी उषा देवी के ही छठी मैया कहल जाला। उनके के संतान सुख देवे वाला देवी मानल जाला। ई पर्व प्राकृतिक जल, वायु और सूर्य जैसन जीवन दाताओं के प्राप्ति कृतज्ञता प्रकट करे के अवसर भी बा। वैज्ञानिक दृष्टिकोण से सूर्य के किरण से शरीर में ऊर्जा और विटामिन डी मिलेला। खड़ा होकर उपासना करे से शरीर और मन दोनों शुद्ध होला। हम सुशील कुमार भगवान सा दान के रूप में 505 रुपया देवी देखी तन कर्जा लेके कितना खुशी ना कि हमने के छठ पर्व में दान देने के बाद खुशी से आगे लोग दे रहा बा। इनमें कोई जोर जबरदस्ती नहीं के 25, 50, 100, 200, 500 श्रद्धालु लोग आके दे रहा बा। रजिस्टर में दान लिखा रहा बा। अध्यक्ष दान पेटी भी रखल बा, तो में आके भी गिरा सकिए। हेलो, फलमती सरे से आग्रह बा कि ज्यादा नीचे ऊपर